डीएसपी जहीराबाद जी शंकर राजू ने आज आहाता टाउन पुलिस स्टेशन जहीराबाद में तलब करदा एक प्रेस कॉन्फ्रेंस से खिताब करते हुए कहा कि 27 अगस्त 2021 को एडन कॉलोनी में वाक़ एक मकान में दोपहर के वक्त खुफल शिकनी के जरिए 37 तोले सोने के जेवरात, 36 तोले चांदी के जेवरात और नकद रकम 4,25,000 रुपए का सरका कर लिया गया था। ताम पुलिस जहीराबाद ने इस खुसूस में एक मुकदमा दर्ज करते हुए तहकीकात का आगाज किया और आज जहीराबाद के मुजाफात में अमर सिंह ढाबा के करीब सर्कल इंस्पेक्टर जहीराबाद राजशेखर ने पुलिस टीम के हमरा शक की बुनियाद पर हैदराबाद से ताल्लुक वाले मीर काजिम अली खान को गिरफ्तार कर लिया और तफ्तीश के दौरान सारिक ने इकबाल जुर्म किया और मसरूका माल बरामद कर लिया गया। पुलिस ने एक मुकदमा दर्ज करते हुए मुलजिम को अदालती तहवील में दे दिया। शंकर राजू ने जहीराबाद की आवाम को मशवरा दिया कि वो अपने घरों के अतराफ सीसीटीवी कैमरे नस्ब करें। इस मौके पर एसआई टाउन जहीराबाद के श्रीकांत, जयपाल रेड्डी, श्रीनिवास, हनीफ, सैम्यूल, श्रीकांत मौजूद थे। ఆ తేదీ మన 27వ తారీఖు ఆగస్టు నెల మధ్యాహ్నం సమయంలో ఈ జైరాబాద్ ఈడెన్ కాలనీ యందు శ్రీమతి గంట ప్రణుతి భర్త పేరు నోయల్ దీపక్ గారి ఇంట్లో గుర్తు తెలియని దొంగలు వాళ్ళ ఇంటి యొక్క తాళం పగలగొట్టేసి ఆ ఇంట్లో 2 బీరువాల్లో ఉన్న బంగారు ఆభరణాలు 37 తులాల బంగారము, వెండి ఆభరణాలు 36 తులాలు మరియు నగదు 4,25,000 రూపాయలు దొంగిలించారని ఫిర్యాదు చేయగా జైరాబాద్ టౌన్ పోలీస్ స్టేషన్లో కేసు నంబరు 193/2021 అండర్ సెక్షన్ 454, 380 ఐపీసీ ప్రకారము కేసు నమోదైంది।